फाड़ फाड़ छत्तीसगढ़। जय जोहार। जय छत्तीसगढ़। टीवी अउ मोबाइल में अब्बड़ देखे हव, आज मुलाकात घलो होगे। हाँ भैया हो, यहाँ जात में। सबको तो आती नहीं, अपनी तो जाती नहीं, और जिसको आती नहीं उसको बताती नहीं। और फिल्म का नाम है तहीं मोर सोना। ताड़ फाड़ छत्तीसगढ़ सबसे सुपर फास्ट। पूरा कलाकार मन ए डहान हवे। भाई तो बात बात करथन। देख लेवा बाबू हो, अब महू कुछ दिन बाद पिक्चर में आने वाला हूँ। जिया जान मारे, टूरी है रे फैशन वाली जिया। अउ आज लगे हे तहीं मोर सोना, भारी भीड़ हावे आज तो, पिक्चर ल देखे में भारी मजा आही जी। अउ पोस्टर मन ला तुमन देख सकत हो संगी हो, ओ डहान तो बिकट बड़े बड़े पोस्टर मन लगे हावे, तो अंदर जाके देखबो, अउ टिकट कटा लेथन, अउ एकरा ले लेथन भाई टिकट। अउ रॉयल वाला में जाइन कि लोकल वाला में जाइन, हमन समझ नहीं आत, लेकिन ले लेथन। कहाँ है जी, ऑनलाइन होथे का गा? ऑनलाइन हवे, अउ भैया ल बोले हव त टिकट कटवात हवे मोर, अउ एला पे करहूँ भैया, काबर पैसा के देहे बर लगही, है ना? दो, हाँ, 70 वाली। हाँ, वो दे, ओती टिकट विकट हमन कटवात हन, अंदर में जाए के बाद देखथन का का माहौल है यहाँ वहाँ के जात ले संगी हो। आज तो काफी मजा आने वाला है मूवी ह, ताबड़तोड़ मूवी है। अउ देखे के बाद तुमन ला बताहूँ अउ दर्शक मन ला भी घलो पूछहूँ कि कैसन लागिस ओमन ला पिक्चर ह। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। संगी हो, टिकट विकट हमन ले डारे हन, यहाँ आगे जात ले। अउ देखबो का का सीन है, अउ ये दे तुमन देख सकत हो भाई, ये डहान तो पूरा दादा भारी भीड़ हावे जी। तुमन ला दिखाबो, हमन ला तो अंधियार अंधियार लागत हावे, काबर चश्मा ला करिया करिया पहिन डारे हूँ मैं, यहाँ वहाँ के जात ले। अच्छा। अउ तुमन देख सकत हो, एकरा पूरा सब कोई हावे दादा रे। अउ ये डोकरी दाई घलोक ह सांप वाप ला धर के ले आएगा, टाकीज वाकीज में यहाँ वहाँ जात ले। क्या बोला तूने? यहाँ ले खुसरबो, खुसरे के बाद देखबो, ए बाबा हर टिकट ला काटही का लेगा। अउ ये संगी हो, हमर छत्तीसगढ़ के भाई नवा हीरो। हमन ट्रेलर ला देखे रहेन, अब पहली बार मैं ह भाई इंटरव्यू लेवत हव, काबर मोर चैनल के पहली ये इंटरव्यू, त मोर चैनल में भी आप मन ला भारा झारा नेवता है। Oh my God! Wow! अउ का कथे, मैं त थोकन लचकुरहा लइका आदमी, एती तेती करके ब्लॉग स्लॉग ला बनात रथव मैं हा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। त आप मन बताओ, ये पिक्चर में अइसन का उद्देश्य दे हो दर्शक मन ला? एक्चुअल में भाई, जैसे कि हमर ट्रेलर देख के आप मन समझ में आ गइस कि हमर ट्रेलर पहली बार छत्तीसगढ़ में ऐसा सस्पेंस थ्रिलर लेके आथन। बहुत हो गया रोमांस। हाँ। ये जो है रहस्यमय है। अच्छा। और बाकी पूरा जाने का तो जस्ट 12 बजे चालू होवत हे मूवी। हाँ। आप सब देखे ले पता चलही। ओकर बाद रिव्यू आप मन बताओ कैसे लागिस। त संगी हो, तुमन सस्पेंस देखबो पिक्चर के, अउ कैसन कैसन सीन हावे। उठा उठा के पटकूंगा, उठा उठा के पटकूंगा। रुको जरा, सबर करो। है ना, अउ का सस्पेंस है पूरा मूवी में, यहाँ वहाँ के जात ले, तो बने रहो तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में, यहाँ वहाँ के जात ले बाबू। अउ मिलथन पिक्चर खत्म होए के बाद भैया मन ला, और देखथन और दर्शक मन ला भी पूछबो कैसे लागिस ओ मन ला मूवी हा। तो मिलथन भैया आप मन ला, बहुत बहुत धन्यवाद हमर चैनल में आए बर। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एती तेती करे के बाद पहली बार इंटरव्यू ले हव, है ना, त जिसना बनिस तसना हमन करत गे हन। अउ फिर जाके देखथन, ऊपर भेजा है कि हम लोग को नीचे भेजा है यार। तो ऊपर, नीचे में रहेन तो ऊपर भेज दिस, ऊपर जा रहे हैं तो एती जाबो। टिकट दिखाए लागी थी। चलो, पिक्चर चालू होने वाला है, तड़फड़। हाँ, देखा ना सारा मन ला, वो लड़की कैसे फोटो खिंचाथे। चल तो मन ला हमर पावर दिखाबो अभी। अबे। सूरदास के औलाद हो, जरा ध्यान से देख। कोलिहा नहीं, बघवा हंव, बघवा। अउ जब बघवा के एंट्री होथे ना, त तुंहर जइसे कतको कुकुर भूंक तो लेथे, फेर काकरो पेट के पोटा म हिम्मत नइ होय बघवा ला छुए के। I never really know what's going on. You look at me sometimes like all you want to do is run. त संगी हो, पिक्चर ह तो सिरा गे अउ मजा आ गे इहाँ उहाँ के जात ले, है ना? अउ तुमन देख सकत हव पूरा कलाकार मन ए डहान। टूरा नहीं जा। ओए, दादा रे भाई, त बात बात करथन अउ पूछथन अउ पिक्चर के बारे में। बोली ठोली माया की। सोना के प्रीमियर शो के सर, कैसे लगे फिल्म के बारे में कुछ बताओ। जय जोहार। अभी सोना लगे है तो चारों तरफ सोना ही सोना है। पिक्चर कमाल के लगे है, बहुत अच्छा पिक्चर है। और पब्लिक से निवेदन करत हूँ कि जहाँ जहाँ पिक्चर लगे आपके नजदीकी सिनेमा घरों में माँ बहन पूरे फैमिली के साथ जाके पिक्चर देख सकत हो। बहुत अच्छा पिक्चर है। पहली बार हमारे छत्तीसगढ़ इंडस्ट्री में थ्रिलर मूवी के शुभारंभ हो चुके हैं सर, ओकर बारे में का बोलू? अभी जो सोना पिक्चर है, एकर कॉन्सेप्ट अलग है, बहुत अच्छा कॉन्सेप्ट है, बहुत अच्छा पिक्चर है। एमे संजय साहू सर के एक्टिंग के अगर बात करें, जैसा वो डेब्यू फिल्म है, पिक्चर में जान डाल दे हैं। त संगी हो, अब एती तो हमन तुमन ला बता देन, अउ एदे हमर छत्तीसगढ़ के हीरोइन भाई, टीवी अउ मोबाइल में अब्बड़ देखे हव, आज मुलाकात घलो होगे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मोर चैनल में आप मन के स्वागत है। मोर चैनल के नाम है तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ भैया हो, यहाँ से जात ले। त संगी हो, देख ले रहा तुमन के बहुत कमेंट आत रहिस हे मोला कि भाई हीरोइन मन से जावा मिलाओ ऐसे कहिके। त आज पूरा मिल डारे हन अउ पिक्चर ला भी देखे हन। अउ पिक्चर में हमन ला ये देखे बर मिलिस हे कि तुमन जतना ऑनलाइन के शिकार होथव, त वो सब चीज ला बच के रहो बाबू हो, यहाँ वहाँ के जात ले, नहीं तो तड़फड़ छत्तीसगढ़ हो जाही। त आप मन कुछ बोलना चाहत हो हमारे व्यूअर्स ला? बहुत ही अच्छा फिल्म है, सस्पेंसफुल फिल्म है। दर्शक मन ला यही कहना चाहूँ कि आप मन आओ और ये फिल्म में बहुत बहुत ये कोई शक नहीं। एमा आप मन के कॉमेडी तड़का भी दिखा सकते हैं, बैक टू बैक आप। जी भाई बहनी मन से सब जनसंख्या लेके आओ, अधिक से अधिक मात्रा में, और फिल्म सफल बनाओ, सपोर्ट और प्यार मया दुलार के साथ। का दादू साहू जी है, सिर्फ चिरपोटी में नजर आते हैं कि ये कुछ धमाका लायक प्रयास भी थे? अलग अलग जैसे जैसे सर मन जैसे कैरेक्टर वैसे वैसे निभाए हुए हैं, सब अलग अलग कैरेक्टर में था। एक पिक्चर में मैं हूँ रोहन के किरदार में, जूनियर आर्टिस्ट बोले तो बार बार जूनियर, जूनियर। जूनियर। अब आप मन सर के जो भूमिका, सब सर सर करते थे, वास्तव में सर बनाए के थे कि वो कुछ अलग रही स्टोरी? नहीं, नहीं, वो सर ही छरे करके हमारे सीनियर है, हम ओकर जूनियर का कर सकते मैं सर बोले जाते। लेकिन डायलॉग हो जाए सर आप मन के फिल्म के। सबको तो आती नहीं, अपनी तो जाती नहीं, और जिसको आती नहीं उसको बताती नहीं, और फिल्म का नाम है तही मोर सोना। तही मोर सोना। जी। भाई, आज तो मैं पूरा जुड़ गया हूँ छत्तीसगढ़ी मन के सब कलाकार मन करा यहाँ वहाँ पे जाके। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। है ना, तो बहुत बड़े कॉमेडियन है भाई, भविष्य में बहुत बड़े। बहुत बहुत धन्यवाद। आज हमारी हो छत्तीसगढ़ सबसे सुपरफास्ट। तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल का नाम है। ये अभी शाम को अपलोड होगा। जल्दी आ। तहीं मोर सोना, तहीं मोर सोना, ये देखे बर आवा, सोना देखे बर आवा, तो हीरा भी मिली। और बहुत बढ़िया पिक्चर है, जेमा हमर, एमा गाना भी बहुत ही अच्छा है और बहुत ही अच्छा एक्टिंग है। आवा प्रभात। जय जय छत्तीसगढ़। त जम्मो संगी साथी मन ला यहाँ वहाँ के जात ले अउ गाड़ा गाड़ा नेवता है बाबू हो, तहीं मोर सोना देखे बर आवा। काफी मस्त लगिस हे मोला पिक्चर ह, अउ एमा सीखे बर भी मिलिस हे हमन ला, है ना? अउ भाई पब्लिक ला तो देख सकत हो, जात ले। अउ फेंकू कहाँ है जी? हैं? कति हस गा? अरे वाह, ढीला है का? तो पिक्चर ह कइसे लागिस आप मन ला? एकदम युवा पीढ़ी मन बर सीख है। जो रात रात 12 बजे वो फेंकू वाला आईडी में चैटिंग करत थे ना, हाँ, हाँ। लइका मन के लिए बहुत अच्छा सुंदर संदेश है, रहस्यमय पिक्चर है। हाँ। हाँ, तो झारा झारा नेवता है बाबू हो, सबो झन मन ला यहाँ आके जाओ। मतलब रास्ता पर लड़त हे, जैसे चमकात हे, विधायक हमर सामने। सामने में फेंकू चमकावत हे, आवाज लगाए लगी थे। नहीं, मैं चमकाता। हमन दूनों झन नहीं चमकावत हन। ले, ले, का डायलॉग मार दे, चमकाए वाला। पिक्चर तो देख डरे ना, घर के काम ना कर। ऐसे का? फेंकू भैया लगा। फटाफट छत्तीसगढ़। जय जोहार। हाँ भैया। हमर सीजी ली वाला भाई। यार, बहुत बढ़िया भाई, जल्दी वक्त मुगले का बुरा लगा, मौसी। मैं एकर सब्सक्राइबर हूँ भैया के, आज से नहीं, एक साल पहले के सब्सक्राइबर हूँ, सीजी ली वाला भैया। तड़फड़ छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया सबले सबले बढ़िया। अउ एमन नोनी मन घलो का रहिस हे, कइसे लागिस हो? एक नंबर। तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ, त देख लेवा बाबू हो। अब महू कुछ दिन बाद पिक्चर में आने वाला हूँ। छत्तीसगढ़ का है ना भाई। तेरे वादे की मुलाकात। तो चला मिलता हूँ अल्लाह, यहाँ आके जात।